कराची अॼु सॼे मुल्क में 21 रमज़ान योम शहादत हज़रत अली अलैहिस्सलाम अक़ीदत ऐं एहतराम सां मल्हाए पियो वञे। योम अली जे हवाले सां सॼे मुल्क में मजलिसूं मुनक़द कई वेंदियूं ऐं जुलूस कढिया वेंदा। इस्लामाबाद में गुज़िरियल राति योम शहादत हज़रत अली जो मरकज़ी जुलूस इमाम बारगाह ज़ैनबिया मां बरामद थियो। पंहिंजी रिवायतुनि मूजिब रस्तनि खां थींदो इमाम बारगाह असरना अशरी पहुतो ऐं इक़दाम पज़ीर थियो। कराची में योम अली जो जुलूस ॿिए जो 1 वॻे बरामद थींदो। जुलूस जे गुज़रगाहुनि खे कंटेनर रखी बंदि कयो वियो आहे। जुलूस एम ए जना रोड, रीगल चौक, परेड स्ट्रीट खां गुज़र कंदे शाम 7 वॻे हुसैनिया ईरानिया खाराधर ते इक़्तिदाम पज़ीर थींदो। जुलूस जे वक़्तु ट्रैफ़िक खे गुरु मंदिर चौक खां अॻियां जुलूस जे रूट ते वञण जी इजाज़त न हूंदी। नाज़िमाबाद खां ईंदड़ ट्रैफ़िक लसबेला चौक खां निश्तर रोड, लियाकत आबाद खां ट्रैफ़िक तीन बत्ती चौक खां जेल रोड तरफ़ मोड़ियो वेंदो। स्टेडियम रोड खां ईंदड़ ट्रैफ़िक खे न्यू एम ए जना रोड, शाहरा पाकिस्तान जे ट्रैफ़िक खे लियाकत आबाद नंबर 10 खां नाज़िमाबाद वञण जी इजाज़त हूंदी।